अबरी आबि गेलै होली। होली में छौरी सबके की करबी रे? होलिया हसीन, तोहर रंगाबौ मशीन। तोहर बाबू वाला आटा चक्की के मशीन छै, ओकरा रंगबी की रे? अच्छा, छौरी सबके देख के तोहर पिचकारी केना केना करै छै, तनी बढ़िया से बता ने रे। तोरा देखी पिचकारी हमर करै टीना टीन, तोरा देखी पिचकारी हमर करै टीना टीन। तू होलिये वाला पिचकारी के ना बात करे छी रे? कहीं दोसर पिचकारी के तऽ बात नहीं करे छी रे? अच्छा, होली में छौरी सबके रंग केना के दबी, हमरा बता ने बढ़िया से रे। लेके बाल्टी में रंगावा बजाई देबो के। बाल्टीन में रंग लाके बजाय देबी और तो कुछ नहीं करबी रे गौरव ठाकुर? 52 गज के लहंगा होलिये में फाड़ देबो के, 52 गज के लहंगा होलिये में फाड़ देबो के। होली में अगर छौरी के 52 गज के लहंगा फाड़ देबी तो तोरा छौरी मुहे में मुइत देतो रे। भूलो से एहन काम नहीं करिहे रे गौरव ठाकुर। अच्छा, लहंगे टा फाड़बी की तो और कोनो चीज फाड़े के प्लान बनेले छी रे? चोलिया के ऊपर से ठाड़ देबो के। चोलियो फाड़ देबी? अच्छा, फाड़बी तऽ फाड़बी। अच्छा, रंग कोन कोन लगेबी से बता बढ़िया से पहले तू। घरने छियै रंगवा बाल्टी में लाल पियर तोर। अच्छा, रंगे का न लगेबी? लहंगा चोली आर का फाड़ के तऽ रंग आर नहीं लगेबी रे? नाली वाला उठाई के लसार देबो के, 52 गज के लहंगा होलिये में फाड़ देबो के, 52 गज के लहंगा होलिये में फाड़ देबो के। बहुत तू थथर बच्चा छी। जाही तू लहंगा फाइल तोरा ने मुहे मुइ देलको, तब तो हमरा कहिए। भाई सब, ई वीडियो बढ़िया लागला तो वीडियो का लाइक, कमेंट और चैनल को सब्सक्राइब कर दियो और साथ ही बेल आइकन घंटी के दबा दियो, ताकि हम नोटिफिकेशन तोरा तक पहुंचा सकिए। तो मिले छी दोसर वीडियो में, के लिए इतना ही। बढ़िया लागला वीडियो तो चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो।